अरे बाप रे, 2 बज के 55 मिनट में 13 मिस कॉल। अभी मेरा, अभी लगाता हूँ तेरा पास। हाँ, हेलो। हाँ, हेलो, हेलो। हाँ, हाँ। जौन जगह में आप मोबाइल लगाए हो, जी। वो कोनो दूसरा टूरी सन व्यस्त हे। हाँ। थोरकिन देर बाद कोशिश करो। अरे, गलत जगह लग गया। खच खुच, खच खुच, खच खुच, खुच खुच खुच। हाँ, हेलो। हाँ, हेलो, हेलो। बड़की बोलत का रे मनियारी भांठा, बड़की बोलत, बड़की बोलत का रे मनियारी भांठा, बड़की बोलत। ए गीत ला पर रिंगटोन बनाए बर स्टार अउ 5 दबाओ। ओहो, अब बड़की बोले चाहे घुघुआ बोले यार, भाई, हमला का करे बर हे? कोन ला बोलत हे, काकर याद में बोलत हे, काबर बोलत हे? अउ त हमला का करना हे भाई? साले कंपनी में लग गए। खच खुच, खच खुच, खच खुच खुच। हाँ, हेलो। तोर मन कैसे लागे राजा महल भीतरी मा, तोर मन कैसे लागे? ए गीत ला पर रिंगटोन बनाए बर स्टार अउ 9 दबाओ। अब मोर दिमाग खराब होही ना, अब हमार मन कैसे लागे यार? तुमन ला का करे बर हे? हैं? ते मा तोर मन कैसे लागे राजा, तोर मन कैसे लागे राजा करत हो? हैं? हम नहीं सुनन का ममता दीदी के आवाज ले। अब राजा के मन कैसे लागे जी? परजा ल का करे बर हे रे भाई? कोन हे? कब? भगवान कसम मैं भाड़ी नहीं झांकत रहे हूँ। गाँव में मार नहीं खाओ। चल रे। मैं कंपनी वाला का चमका देता हूँ। खच खुच, खच खुच, खच खुच खुच। हाँ, हेलो। हेलो। हाँ, हेलो, हेलो। हाँ, हेलो। हाँ, राधा हे का? कोन राधा बे, रॉन्ग नंबर। दादा, ओकर बाबू का लग गई से। ये राधा बिना काकर काकर नंबर ला दे देथे। एक घाव ट्राई कर ले का? चल ना। खच खुच, खच खुच, खच खुच, खुच खुच। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ, हेलो। वॉल्यूम ला बढ़ा ना। अबे, टावर नहीं मिला, छानी में चढ़ना बे। यार, मिलिस। हाँ, मिलिस, मिलिस, मिलिस। का यार, काली तोर वहाँ गजब फोन लगा। हाँ, हाँ, हाँ। भाई, एक एक घंटा तोर मोबाइल व्यस्त हे, व्यस्त हे बताए। हाँ, हाँ, हाँ। काकर से बात करत रहे? हाँ, वो रायपुर ले पचपेड़ी नाका के बाई के फोन आ गे रिहिस गा। हाँ। कहाँ जी, कहाँ जी, ऐसे कहिके। हाँ, हाँ। तो बतात रहे हों, अभनपुर में हों बाई, ऐसे कहिके आपसी चलत रहिस, कुछ नहीं। या, तो आप बाई सन कहूँ एक आध घंटा गोठियाबे जी, है? आदमी मन 2 मिनट के बाद रख रहा हूँ, रख रहा हूँ। पहले सुर कथे कथे ते हा। मोर बाई थोड़ी हे बे, दूसर के ना। अरे दादा रे, तबे व्यस्त रहे रे भैया। अच्छा सुन ना, हाँ, हाँ। आजकल का काम धंधा चलत जी? वह 2 नंबर के काम करत हों रे। अरे बाप रे, ते काबर 2 नंबर के काम करते जी? पुलिस वाले पकड़ ली भैया। वाह, पुलिस चौकी के बाजू में खोले हों बे। अरे, अब पुलिस वाले मन कहीं नहीं करे। नहीं, नहीं, उकरो आना जाना चालू हे। अरे दादा रे, ऐसे का काम हे ते वहाँ पुलिस वाले का आना जाना हे जी? सुलभ शौचालय खोले हों ना बे। इतना घटिया पानी डारे वाले। पानी में पैसा हे भैया। हाँ, वही, वही, वही। हमन तो अरिया परिया में निपट जा। अरे, हमर देश के प्रधानमंत्री मोदी जी कहाथे, स्वच्छ भारत बनाओ। हाँ। छत्तीसगढ़ के मुखिया, हाँ। मुख्यमंत्री भूपेश बघेल जी कहाथे, स्वच्छ छत्तीसगढ़ बनाओ। इहाँ के सब समिति वाले मन, पार्षद वार्षद मन कहाथे, स्वच्छ नगर बनाओ, स्वच्छ घर बनाओ। अउ अभी भी तुम तरिया परिया में निपटत हो बे। अरे, बनाए रहेन गा 12,000 वाले। हाँ, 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 हाँ। पैसा उरक गे। अरे। आधा बने। हाँ। बइठन ते मुड़ी दिखथे। त झिपारी नी ओधा देव रे। अरे, ओधाए रहेन गा। हाँ। हवा गरेर में उड़ा गे। अरे, त तोर दाई के लुगरा लपेट देना। या, वो लपटे रहेन जी। हाँ। दाई लपटा गे। अरे, अरे, कब ले जनप्रतिनिधि मन के रास्ता देखत रहू रे? हाँ। अरे, स्वावलंबी बनो बेटा, स्वावलंबी, अपन काम खुद करो रे। अरे, कितना लंबी बन जाबो जी? जाओ साले, तरिया परिया में निपटो। हाँ। बीमारी झपही ना तान पट पट कीरा कस मरहू। हमर काम चेतान। खाना। सुन ना, हाँ। अइसने महूँ आज जादा गोभी साग ला जमा दे हँव। अरे दाल रे, हाँ। पेट इतना गुर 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 फूले कस लागे, कहाँ जाँव, कहाँ जाँव, कहाँ जाँव? हाँ। वही शौचालय बनाओ, कहिके शौचालय में खुसर गेंव। अरे, वह मोर सुद्धा। नहीं बा, दो नंबर बइठे बर रे। अच्छा, हाँ। बइठत रहेंव, मोर फुल पैंट के 5 रुपया के सिक्का ढुलत ढुलत उही खोंचका म निंगे साले। अरे दाल रे, तहन कइसे करे जी? ते जानत हस मैं कंजूस आदमी। हाँ। हाथ ला डार के निकालेंव, भीतरी में एक मुठा पइसा रहा बे। ओहो, पूरा सिक्का मन पियर पियर हो गे रिहिस ना? हाँ, हो गे रिहिस हे। हाँ? फेर निरमा म धोएंव तहन उज्जर हो गे। अरे दादा रे, तोर भारी। अच्छा सुन ना, हाँ। उहिंचे एक ठन मोबाइल घला खुसरे रिहिस का? मोबाइल तो नइ अमराय यार। हाँ? हाँ, 1000 के नोट उफले रहिस हे। मैं देखेंव यार, ते ब्लैक मनी अस, अइसे के पानी डार के भीतरी खुसेर देंव, जा भीतरी में चलत रहे कहिके। हाँ, वइसने मोर नाम हे तब। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ, कोन बोलथस? या, हेलो। हाँ, हेलो। हाँ, अरे, मोला आवाज नइ पहचानत जी। हाँ, मैं बोलत हँव बालक, मैं। ते कोन हस जी? मैं शंकर भगवान बोलत हँव रे। अरे दाद रे शंकर भगवान। हाँ, बोल। अरे दाद रे भगवान कसम, 12 सम्मार ले मोला बाई दे कहिके उपास रहेंव। हाँ, हाँ, हाँ। ए, शंकर भगवान। हाँ। सिरतोन के शंकर भगवान हस ना? ठक न हो रे, सिरतोन कहूँ बालक। ए, भोलेनाथ, मैं एक जिनिस मांगतेंव, तेला देते का? मांग ले। हाँ, देबे ना? हाँ, बिल्कुल दूहूँ बेटा। डोकरा चघथे, डोकरी चघथे भोलेनाथ। सही बात। लइका चघथे, जवान चघथे महादेव। राइट। मोरो चघे के मन करथे भोलेनाथ। एक ठन हीरो होंडा दे देतेव। अरे मूर्ख! हाँ? मैं खुदे बुड़गा बइला म घूमत हँव, तोला कहाँ हीरो होंडा दूहूँ रे? मैं बोलत रे, मैं तोला झुचका देंव, मैं स्वयं बोलत हँव। अरे मैं खुद बोलत हँव। तब ते कोहरे पूछत हँव, कोन बोलथस बे? अच्छा, मोर आवाज नइ पहचान पात हस। समझ नइ आत हे। अरे मैं दशरथ के लड़का बोलत हँव। अबे मैं खुद दशरथ बोलत हँव रे। अरे गरीबे रेखा 2 किलो चाउर ल उरका के फेंक देना। चला घर कोती बे। ये सब जबरन के मारी अब। बड़ा दुख दे।